Welcome to Learners Academy. आज जे लेक्चर में असां इहो डिस्कस करासीं त SPSC जी डिफरेंट टेस्ट्स जेके हिन महिल आयूं आहिनि लोकल गवर्नमेंट में या सब्जेक्ट स्पेशलिस्ट जे लाइ या सेकेंडरी स्कूल टीचर्स जे लाइ उन्हनि जी तयारी कीअं कजे. Many students requested for creating a group, so we have also created a WhatsApp group for helping you people to prepare for these tests. ऐं इन्हनि जी टेस्ट्स जी तयारी जे लाइ कहिड़ा शयूं जेके आहिनि पढ़णु घुरिजनि या कहिड़े तरीक़े सां तयारी करणु घुरिजे, सो इहे असां डिस्कस कंदा हलंदासीं. ऐं ॿियो हिन लेक्चर में असां तव्हांखे इहो बि जेको आहे इंट्रोड्यूस कराईंदा हलंदासीं त असां तयारी कहिड़े तरीक़े सां तव्हांखे कराईंदासीं, पैटर्न असांजो मेथड कहिड़ो आहे तव्हांखे प्रिपरेशन कराइण जो. सो तरीक़ो सिंपल आहे त तव्हांखे जेको आहे असां हर रोज़ कोशिशि कंदासीं त लेक्चर्स प्रोवाइड कयूं यूट्यूब चैनल ज़रिए. ऐं उनखे अलावा उन्हनि जी जेके उन्हनि सां रिलेटेड हैंडआउट्स आहिनि या के नोट्स वग़ैरह जेके बि हूंदा त उहे तव्हां सां शेयर कंदासीं व्हाट्सअप ग्रुप में. ऐं जेके टॉपिक्स असां कवर कंदासीं त उन्हनि जूं तव्हां खां टेस्टिस बि वठंदासीं त जीअं उन्हनि जी तव्हांखे प्रैक्टिस थींदी हले. SPSC टेस्ट पैटर्न मोस्टली इहो ई हूंदो आहे, 50 क्वेश्चन्स हूंदा आहिनि ऐं अगरि सब्जेक्ट रिलेटेड क्वेश्चन्स आहिनि त 80% उहे हूंदा आहिनि ऐं ॿिया हुन में जनरल नॉलेज, इंग्लिश या करंट अफेयर्स, एवरीडे साइंस इहे हूंदा आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल जेके तव्हां सब्जेक्ट स्पेशलिस्ट लाइ अप्लाई कयो आहे त 80% त तव्हांजो उहो सब्जेक्ट हूंदो. फॉर एग्ज़ाम्पल इंग्लिश आहे या तव्हांजो केमिस्ट्री या फिज़िक्स या जेको बि आहे. बाक़ी 20% तव्हांजो हूंदो आहे जनरल नॉलेज, करंट अफेयर्स इन साइंस. ऐं जेकॾहिं तव्हां इंग्लिश जे लाइ अप्लाई कयो आहे सब्जेक्ट स्पेशलिस्ट त पोइ 80% इंग्लिश ऐं 20% में पोइ तव्हांजी जनरल नॉलेज अची वई, करंट अफेयर्स अची विया या एप्टीट्यूड बि कॾहिं ॾींदा आहिनि, एनोलॉजी ॾींदा आहिनि. त इन तरीक़े सां उहो टेस्ट अची सघे थी. इंग्लिश में छा ईंदो आहे टेस्ट में, मोस्ट कॉमन सिनोनिम्स एंड एंटोनिम्स. त इहे क्वेश्चन्स हिकु ॿ क्वेश्चन्स जेके आहिनि हिननि जा या कॾहिं कॾहिं 5 क्वेश्चन्स बि हिननि जा सिनोनिम एंटोनिम्स जा ॾींदा आहिनि. एंड उनखे अलावा ग्रामर में एरर डिटेक्शन आहे, प्रेपोजिशन्स आहिनि, सेंटेंस स्ट्रक्चर आहे, सब्जेक्ट इज़ वर्ब एग्रीमेंट जेको मोस्ट इम्पॉर्टेंट आहे ख़ासि करे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी टेस्टुनि जे लाइ. त इन सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट ते तव्हांखे ग्रिप हुजणु घुरिजे त जीअं तव्हां टेस्ट आसानी सां जेको आहे पास करे सघो. उनखां अलावा आर्टिकल, पार्ट्स ऑफ स्पीच मां या पार्ट्स ऑफ सेंटेंस मां बि क्वेश्चन्स ईंदा आहिनि. इंग्लिश वारे सेक्शन में इडियम्स मोस्टली अचनि था हर पेपर में, हिकु या ॿ इडियम्स या प्रोवर्ब्स ज़रूरु ॾियनि था. जेकॾहिं प्रोवर्ब इडियम न आहे त पोइ बि फ्रेज़ल वर्ब त हूंदा ई हूंदा आहिनि. जीअं फ्रेज़ल वर्ब्स जी मीनिंग पुछंदा या कोई सेंटेंस ॾेई छॾींदा त इनखे कंप्लीट कयो, पर ऑप्शन्स में फ्रेज़ल वर्ब्स ॾिनल हूंदा. सो इन्हनि जी बि इनशाला तव्हांखे प्रैक्टिस कराईंदासीं त जीअं इहे तव्हां टेस्ट में कवर करे सघो. जनरल नॉलेज जे सेक्शन में करंट अफेयर्स हूंदा आहिनि, वर्ल्ड जनरल नॉलेज हूंदी आहे, मोस्टली प्रेसिडेंट्स या जेके प्राइम मिनिस्टर्स आहिनि कंट्रीज़ जा उहे पुछंदा आहिनि. एवरीडे साइंस हूंदी आहे, हुन में फार्मूला आहिनि, सिम्बल्स, मेटल्स, लेंसिस या जेका बि जनरल साइंस आहे, एवरीडे साइंस जेके असां चऊं उन मां MCQs ॾींदा आहिनि. इस्लामियात, पाकिस्तान स्टडी ऐं कंप्यूटर बि जनरल नॉलेज वारे पोर्शन में अची थो वञे. हिकु ॿ सुवाल कंप्यूटर जा, हिकु ॿ सुवाल पाकिस्तान स्टडीज़ या इस्लामियात जा बि अची था वञनि. सो इहे MCQs लाज़मी ईंदा आहिनि जनरल नॉलेज जा, सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा या IBA जा जेके बि तव्हां टेस्ट खणो त जनरल नॉलेज में इहो ई पोर्शन्स अची था वञनि. एप्टीट्यूड कॾहिं कॾहिं क्वेश्चन ॾींदा आहिनि. एप्टीट्यूड जे क्वेश्चन जी ॾिसो सिंपल अर्थमेटिक अची वई, हुन में IQ आहे, IQ लेवल अगरि तव्हांजी चेक करणी आहे त एप्टीट्यूड ॾेई सघनि था कुझु सब्जेक्ट्स में. फॉर एग्ज़ाम्पल ही जेके लोकल गवर्नमेंट में जॉब्स आयूं आहिनि उन्हनि में थी सघे त तव्हांखे IQ जा 2 क्वेश्चन्स बि ॾियनि. ऐं उनखे अलावा एनोलॉजी क्वेश्चन्स बि टेस्ट में ईंदा आहिनि. ही सिलेबस आहे जेको हिननि लोकल गवर्नमेंट जे लाइ सिंध पब्लिक सर्विस कमीशन तरफ़ां असांखे मिलियल आहे, जंहिंमें तव्हां ॾिसी सघो था त म्यूनसिपल ऑफिसर जे लाइ जनरल इंग्लिश आहे 20% ऐं बाक़ी 80% में जनरल नॉलेज आहे. त हाणे जनरल नॉलेज में करंट अफेयर्स बि अची था वञनि, साइंस एंड वर्ल्ड जनरल नॉलेज इहे सभई इन में. ऐं टाउन ऑफिसर जे लाइ बि इहो ई आहे 20% इंग्लिश ऐं बाक़ी 80% में जनरल नॉलेज. सो इन तरीक़े सां असां अगरि इन्हनि एरियाज़ खे कवर कयूं त असां आसानी सां टेस्ट पास करे सघूं था.
लेक्चर्स ॿुधण जे दौरान अगरि तव्हां नोट्स पंहिंजा ठाहींदा हलंदव त इहो तव्हांजे लाइ ईज़ी रहंदो त जेके बि लेक्चर जे ॿुधण जे दौरान मेन पॉइंट्स आहिनि उहे तव्हांखे कवर यादि थी सघनि. देन हैव अ सेपरेट बुक ऑफ यू. तव्हां वटि हिकिड़ो बुक अलॻि सां हुजणु घुरिजे जंहिं तव्हां हुनजी तयारी करे सघो ऐं हुन में जेके तव्हां पंहिंजो पॉइंट्स नोट कंदा वञो, पंहिंजा नोट्स ठाहींदा वञो ऐं जेकॾहिं का बि कंफ्यूजन हुजे त उहा बि तव्हां हुन नोट कयो त जीअं तव्हां उहे पुछी सघो. We will try our best to answer any question you ask. We will also conduct the test. टेस्ट बि तव्हांखे ऑनलाइन कंडक्ट कंदासीं ऐं उनजी जेका टेस्ट डिस्कशन बि थींदो हुन ते त जीअं तव्हांखे वरी पोइ टेस्ट बि क्लियर थी वञे. सो इहो ई तरीक़ो आहे. व्हाट्सअप ग्रुप बि इन जे लाइ ठाहियो वियो आहे त जीअं तव्हां सां टेस्ट शेयर करे सघूं हुन में या हुनजी आंसर कीज़ शेयर करे सघूं. एंड दिस इज़ ऑल. सो इनशाला tests are going to be conducted soon, and I hope that you will have a good preparation and be with us. Thank you very much.